नमस्कार प्रणाम। हम रवि अरुआ देखा तनी आज न्यूज़ बिहार। नौतन प्रखंड में अगर पैक्स के चुनाव के बात कइल जाओ तो 26 तारीख के चुनाव बा। 26 तारीख के जौन वोटिंग हुई ओमे पता चल जाई कि के पैक्स अध्यक्ष चुन के आई। वही के सिलसिला में हम आइल बानी नौतन प्रखंड के एगो ऐतिहासिक गांव बा अंगौता। और अंगौता में चुनाव के ई कहानी बा कि एजा 3 गो प्रत्याशी चुनाव मैदान में बालो। तीनों प्रत्याशी के अगर बात कइल जाओ तो एक आदमी तो वर्तमान में पैक्स अध्यक्ष जे बाड़े उ बाड़े, उनकरा पर जरूर कुछ गबन के आरोप लाग गइल बा तो उनकरा परिवार से सदस्य बाड़े। हम पहुँचल बानी जो नौतन प्रखंड के अंगौता गांव बा, ओइजा से जौन सबसे मजबूत अगर प्रत्याशी कहल जाओ जेकरा के जनता जेकरा साथे हजूम के साथे घूमता मुन्ना दुबे जी के आवास पर पहुँचल बनी। तो यहाँ से जानल जाई कि आखिरी क्षण में जौन अंगौता पंचायत के जनता बिया ओकरा से रुआ का अपील करे आ का और चुनाव चिन्ह बा आ कौना मुद्दा के लेके रुआ चुनाव में आइल बनी जैसे किसान जनता रुआ के पसंद करता। तो सबसे पहले हमारा चैनल पर स्वागत बा जी। सभी रोलिंग आइल बनी हमने कि बहुत दूर दराज से ऐसे रोलिंग के हमने के हमारा तरफ से इजा के सम्मानित किसान के तरफ से रोलिंग के बहुत बहुत धन्यवाद बा। का चुनाव चिन्ह बा रहू? चुनाव चिन्ह तो हमारा पहले मिलेला उहे बा माला छाप चुनाव चिन्ह बा जौन की रोलिंग के सामने बा। 1 नंबर पर बावे माला आई मोतियों के हाँ मोतियों के माला। साथ में हमनी के जो हमारा समिति के सदस्य लोग बालो वो लोग और तो निर्विरोध हो गए बालो, लेकिन एगो जौन सामान्य पद होला समिति के जौन पूरा पंचायत के पूरा पैक्स क्षेत्र के जे मतदाता बा में जे सदस्य बा वोट देला। एगो सामान्य पुरुष में 3 गो जनरल सीट होला तो 3 आदमी के चुने के बा तो ओमे 8 गो प्रत्याशी माने पुरुष में 5 प्रत्याशी नामांकन करेले रहे। में कन्हैया पांडे, मनीष कुमार शाही, रामाशंकर यादव साथ एथी शिव कुमार राय उर्फ चुमन राय। हमरा के माननीय मुखिया जी के पुत्र श्री कुंदन शाही जी वहाँ का नामांकन करेले रहनी, लेकिन यहाँ का 19 तारीख के अपन नामांकन वहाँ के जाके वापस ले लेनी। नामांकन में वापस ले ले? हाँ नामांकन वहाँ का वापस ले ले बनी। ये बहुत माने एथी कहल जी अच्छा बात बा ये बड़ लोग छोट पद पर ना लड़े के चाहिए। हमने के यहाँ के भी अगर मान ली वहाँ के हार हुई तो हमने के पूरा पंचायत के हार हुई, ये जाके सम्मानित सब की जनता के हार हुई थी। मुखिया जी के पुत्र अगर हार जाता नहीं खास करके हमारा विरोधी खेमा के वहाँ के सेनापति भी बानी तो वहाँ का तो पहले ही हमारा हुआ था कि अपन कुछ सोच बूझ के वहाँ का हट गई बनी एक कि माने हथियार डाल दे। हाँ तो हमारा तरफ से वहाँ के स्वागत बा। और वहाँ के तो कितनों कुछ करी ले वहाँ के विरोध में रहे अथी में लेके खदवा भी हो तो हम ही दिल ले ये तो दूसरे के यहाँ से ले हाँ दोसर के ना दी चाहे धान वहाँ के तो हम ही किनले बनी बाद तो वहाँ के धान किनाइल नहीं किया ठीक बा। वहाँ के हमारे यहाँ के सम्मानित बानी बहुत अथी बानी संपन्न बानी वहाँ के हमारा तरफ स्वागत बा। लेकिन अब जे 7 आदमी में 4 गो पुरुष बा उमें हमनी के माने हमारे जनता से अपील बा कि 1 नंबर में कन्हैया पांडे जेकर चुनाव चिन्ह बा स्लेट छाप, 3 नंबर में पुतुल देवी जेकर चुनाव चिन्ह बा मेज रोलिंग के दिखाई एथी पर पड़ता मेज छाप। 5 नंबर में रामाशंकर यादव जेकर चुनाव चिन्ह बा टेबुल लैंप, लेकिन जौन एथी प्रेस वाला बाड़न तो सोचले बोगा कि यादव लोग ज़्यादा राजद में रहेला तो से लालटेन में छाप दिले बड़े ये लालटेन सबको मिलेला तो, लेकिन हमने के वो लैंप आई और लैंप लालटेन में कोनो अंतर नहीं है तो वो बिजली से जरला तेल से जरला तो वो लैंप पर देवे के बाद हमारा अपील बा जनता से। 6 नंबर में रीमा देवी बानी वहाँ के पुरुष के नाम संतोष कुमार राउत हो वहाँ के भी
चुनाव चिन्ह गैस चूल्हा मिलल बा, तो हमनी के गैस चूल्हा के तो हर आदमी के जरूरत बा ना, तो गैस चूल्हा बन भइल कि बुझी कि सबका घरे माने अन्न भोजन बन भइल, चाहे वो सब बंद हो जाई। 7 नंबर पर शिव कुमार राय उर्फ चुम्बन राय, जेकर चुनाव चिन्ह कांच के गिलास बा। तो ए पर महिला में 2 गो पर आ पुरुष में 3 गो पर मारे के बाद 1 नंबर, 3 नंबर, 5 नंबर, 6 नंबर, 7 नंबर, माने नीचे से 3 गो आ ऊपर से 1 गो आ ओकर बाद एगो छोड़ के 3 नंबर पर। ये हमारा अपील बा ताकि हमनी के समिति के लोग माने बहुमत रही तो कौनो निर्णय लेवे में आसान रही। आ ई सब माने हमारा संगे बा, हमनी के एथी पर सहयोग बा, माने अपना साथे साथे राउर मोतियों के माला के बाद से ये उल पर ध्यान देवे। हाँ, मजबूत रही समिति तबे न कार्यकारिणी मजबूत रही, बुद्धिजीवी लोग रही। शिव कुमार राय जी बानी बहुत पहले हमनी के समिति में बानी, ए बेर तो हम सब लोग के पुरन के लोग के रख दिल रहती, लेकिन जौन केसवा भइल बनू समितिया पर सुपरसीड भइल बा, तो अध्यक्ष जी के संगे संगे पूरा समिति पर हो गइल बा। तो ऐसे दिक्कत ही बा कि ए बेरी उ लोग के भी नामांकन ना हो सकत रहे, रद्द हो जाइत। जनता से हमार ये से ये नया लोग के चेहरा लेके लिया के पड़ल बा। खैर 3-4 गो पद तो निर्विरोधे हो गइल बा। एगो चंपा देवी रोनिया हमरा के वार्डवा में के वहाँ के रामाधार शाह के पत्नी है, स्वर्गीय रामाधार शाह के वहाँ के निर्विरोध हो गइल बनी। वीरेंद्र कानू, एगो कानू वर्ग से वहाँ के बानी हमनी के अति पिछड़ा से, हाँ हमारा संगे साव परिवार से एगो वहाँ के बानी जी के वहाँ का निर्विरोध हो गइल बानी, उर्फ फागू शाह कहल जाला, अथौजी से बानी वहाँ के। एगो दिनेश गौड़ एकलाम तर से वहाँ का निर्विरोध बानी। एहू में उम्मीद बा कि हमनी के 5 आदमी आया जाइलो, तो जे ही आई वो सब लोग हमार सदस्य हो, हमनी के संगे रही। हमारी अपील बा जे माने हमनी के जे विरोधी बा उ लोग मुख्य रूप से ही प्रचार करता, खास करके हमार फूलचंद शाही जी प्रचार करता नहीं जे अगर हमरा के वोट नहीं के देवे के तो यहाँ के दे दी लोगिन आनंद बाबा के दे दी। ऐसे कि माने जौन वोटवा मिलेला बा हमारा आनंद बाबा कर कुछ चल जाओ जो हमने ये कमज़ोर हो जाए सन, लेकिन जनता ही समझता। खास करके जे ये दोनों आदमी के खड़ा कैले बा, माने पहले नियम रहा कि एगो मियान में 1 तलवार रहत रहा, अब एगो मियान में 2 तलवार होइल बा। तो ओहू जी के ये घोषणा बा, खास करके हमरा के महारथी जी के ये घोषणा बा जे अगर जा तनी हमनी के वोटर के लगे चाहे बैकवर्ड होगा तो फॉरवर्ड, तो ये प्रचार करता नहीं आनंद बाबा के देवे के बा, आनंद बाबा के संगे बानी हम। लेकिन जब एथी के संगे जाते हैं जब गोपनीय वोट बा चाहे साहू जी के वोटर के लगे जाते हैं तो कहते नहीं ना साहू जी के देवे के बा, जबकि शाह जी के प्रस्तावक वहाँ के खास आदमी स्वर्गीय रामायण सिंह के पुत्र सुरेंद्र सिंह बानी। एगो और वहाँ खास आदमी बर्मा तिवारी वहाँ के समर्थक बानी, एक प्रस्तावक बा। तो ऐसे हम ही कहे कि जनता ऐसा चूक मत करे जे ये लोग झांसा में आके हमनी के लोग आनंद पाठक की तरफ वोटिंग को दे जे ये लोग के कहला पर, लेकिन जनता ए बड़ा कैंडिडेटों से चलाक बा। जैसे शाह जी कहतनी जे हमरा के ना देव तो रुआ आनंद पाठक जी रुआ एगो कैंडिडेट बनी 2 गो वोट काहे मांगतनी है, आपने मांगी, एकर मतलब कि इतना बुर्बक बेतन जनता के। अच्छा, एक आदमी वापस हो कल रही, एक आदमी चुनाव में ना हम तो बोले रहनी, हम तो आनंद जी से भी बोले रहनी कि अगर महारथी जी अगर तोहरों के कैंडिडेट मानतनी आ साहू जी के, तो एक आदमी 2 कैंडिडेट कहीं हुई हैं, तो एथी करो वहाँ से कह दे कि शाह जी के बैठा दी, तू कैंडिडेट हो जा, हम ना लड़े, हम तार सहयोग करे। ये तो बात हमें से भई रहे पहले, लेकिन ऐसे कोनो बात नहीं किया। आनंद जी कहले से हमरा कोनो खास सब मिला जुला के आखिरी समय बा, ढेर बतियाए के अथी नहीं खे, अपील का करे एक बेर जनता से? अपील हमारी बा हर सम्मानित जनता से कि किसान सब लोग बा, मजदूर बा, किसान बा, ओकरा जरूरत बा खाद के, बिया के, धान के अधिप्राप्ति के, तो जेकरा एकर जरूरत होके सब लोग भाई माने अगर 5 साल ले जाएंगे झेल लाऊंगा झेले कोई तब तक घबरा जाई, कुछ लोग एने ओने बंट जाई, ऐसे बंटे जात नहीं है। फाइनल लोग मूड बना ले बा, हमने के 70-80% वोट हमने क्या पोल के जाता। कल आखिरी कल एथी हुई माने वोटिंग हुई,
ये बार 12-1 बजे तक 10-11 बजे तक ले क्लियर हो गई रही। आ जितना सरकार की ओर से बक्सा आई नु वो सब बक्सवा हमरा के यहाँ के लोग उलाट के भर दी फाइनल हमने के चुनाव चिन्ह पर मोहर मार के दूसरा केहू के मोहर से बक्सा भरे जात नहीं है। हमारा मतलब कि दूसरों बक्सा कहीं मत लोग के मंगावे के पड़े। ऐसे अब लोग एजा के लोग बहुत एथी खा चुकल बा, धोखा खैले बा। अब लोग धोखा ना खाई, बैकवर्ड फॉरवर्ड किसान लोग हमरा के यहाँ के हर परिवार के लोग, महिला, दलित, शाही जी लोग खुद करके 80% से अबव लोग, मैंने 80 के 95% लोग जो किसान बा, जे कि हमने से लाभ ले ले बा दहार में, सुखार में, खाद और बिया, धान अधिप्राप्ति में जो लाभ ले ले बा, सब लोग चिल्ला रहा बा हमें 5 साल बड़ा गलती कैले बनी सन। हालांकि उनमें से तो अधिक लोग हमारे वोट दिले रहे, लेकिन आज बहुत लोग बाजी कि पैक्सवा के अपन समझेला आ ओकर हरदम रही आ ई पैक्स हमार ना हो। पिछला बार एक आदमी कहले रहे कि मेरा पैक्स मेरे पास, लेकिन पैक्स पंचायत किसी का नहीं होता है, सब लोगों का होता है। जब कोई जीतता है तो सबकी सेवा के लिए होता है। मैं अध्यक्ष के लिए नहीं खड़ा हुआ हूँ, मैं यहाँ के किसानों के सेवक के रूप में खड़ा हूँ कि ताकि जानते हैं इसमें पुलदार का काम है, अध्यक्ष लोगों को बोरा गिनना होता है। तो ये अध्यक्ष जो होंगे अध्यक्ष ही करेंगे तो उनसे बोरा नहीं गिनाएगा। इस सब काम के लिए हम सेवक के रूप में नामांकन कराया हूँ, पहले भी सेवा कर चुका हूँ। इसलिए बताने की क्या चुनाव चिन्ह तो ये माला छाप बा, मोतियों के माला। हमारा सदस्य लोग के चुनाव चिन्ह बावे 1 नंबर पर स्लेटा बा, 3 नंबर पर मेज, 5 नंबर पर रामेश्वर यादव के लालटेनवा बा, रीमा देवी के हमारा संतोष बारी के औरत के गैस छाप बा, 7 नंबर पर कांच के गिलास बा। जे बुद्धिजीवी लोग बा आराम से वोट दी ये लोग के विजयी बनाई या संगे संगे हम लोग के हमनी के संगे संगे लोग के राखे सन, तबे न हमनी के समितियाँ चली हैं। जितना महिला पुरुष बा सब लोग एक संगे रही। हम कोशिश करे कि भाई अच्छा से अच्छा काम होके ताकि अगला बेरी कोई चुनाव में ना आवे। गांव जमींदार के बाटे पंवरिया, वोट देला दोसर केहू आ श्रेय लेला दोसर केहू, हम जिता देनी सब किंग मेकर भइले बेरी पता चल जाई। आ बहुत लोग के आदत बजे तनी 10 गो भोकस वोट गिरा के आ चुनाव में प्रयास करल कि नाजायज ढंग से जीते जितावे के, तो ए बेरी एगो पत्ता ना हिली आ एकदम हर लोग के जे भी नाजायज करी हमनी के तो करबे ना करी सन, ओकर मुँह तोड़ जवाब दिए कि वो घर से बहरी ना निकली। देखिए काम के लिहाज से जो काम किए हैं विगत 10 वर्षों में, उसके लिहाज से तो अजय दुबे कहीं पल्ला भारी है। अजय दुबे माने मुन्ना दुबे? मुन्ना दुबे का चुनाव चिन्ह है, कुछ आपको पता है? माला है, मोती का माला है। कितने नंबर पर है? 1 नंबर पर है। तो अब जनता से, अंगौता पंचायत की जो जनता है उनसे क्या अपील करेंगे आप? हम तो कर रहे हैं कि भाई इन्हीं को वोट दिया जाए। हाँ, मुन्ना दुबे को वोट दिया जाए। आपको विश्वास है कि जीत जाएंगे तो किसानों का काम करेंगे? एकदम निश्चित करेंगे ये काम। अच्छा, बहुत सारा जो पैक्स है, आसपास का जो पैक्स हम देख रहे हैं उसमें कृषि यंत्र में ट्रैक्टर उक्टर है। आपके पंचायत में ऐसा नहीं है? ना, ट्रैक्टर तो नहीं है। नहीं है? कहाँ अगल बगल के भी पंचायत में, हम अगल बगल के पंचायत तो मृत पर्याप्त है, मृत जहाँ मृत है एकदम पचलखी मृत है। ये बगल में मिर्जापुर गोपालगंज जिला है, मृत है। क्या आप चाहते हैं कि इस बार चुनाव जीतेंगे तो अपने पंचायत में ट्रैक्टर लेकर आए किसानों की सहायता के लिए? अनुमान तो है। अनुमान है। हाँ। अच्छा, ये जो 5 साल पहले से जो पैक्स अध्यक्ष हैं उनका कार्यकाल कैसा रहा? 5 साल के अंदर में 1 बार धान हम उनको दिए। एक बार उसके बाद तो लेवे नहीं किए। 1 बार लिए धान, लेवे नहीं किए कि आप देवे नहीं किए? लेवे नहीं किए। नहीं लिए? नहीं। परिचय अपना बता दीजिए। सचिव भूषण शाही, ग्राम बंगौता।